उन हस्ती में देखो काफर बीमार है कि असले बात बकरी चलवे और अपना चलवे तो कहते हैं हिंदू है वोटे सेकंडा दादा पाने बेटा आ गया थोड़ा है देखो जिंदाननि जो छा थींदो जिन मज़लूमनि ते वार कया तिन शैताननि जो छा थींदो जीअं गुरुदेव जीअं सैयद सैयद जीअं शहीद बाबा विजय खान कुरैशी थोड़ा आगे ऊपर से मुंहिंजा भाइरो ऐं दोस्तो असां जेका साईं जीएम सैयद जे हूंदे ई ही सालगिरह साईं मल्हाईंदो रहंदो हुयो उनखे अॼु एतिरा साल थिया आहिनि असां तॾहिं खां वठी हिन महिल ताईं पुरअमन तरीक़े खां साईं जीएम सैयद जे अदम तशद्दुद जी वाट ते हलूं पिया ऐं असां शहीद बाबा जेका असांखे वाट ॾेखारे वियो आहे अदम तशद्दुद जी असां उन ते पिया हलूं असां जा क़ौमी कारकुन जेके भी आहिनि उहे सभु तव्हां सभिनी जे साम्हूं आहिनि ऐं हू पुरअमन आहिनि ऐं हू अदम तशद्दुद जी वाट ते हलनि था साईं जीएम सैयद जेका असांखे ॾेखारे वियो आहे असांजे दोस्तनि खे रोकियो वञे थो असांजे दोस्तनि जे घरनि ते चढ़ायूं कयूं वञनि थियूं असां उन्हनि शयुनि जी मज़म्मत कयूं था ऐं तव्हां सभिनी दोस्तनि खे अॼु साईं जी सालगिरह जी मुबारक थो ॾियां तव्हां दोस्त खे जस आहे जो तव्हां साईं जीएम सैयद सां जेको इहो इश्क आहे तव्हांजो शहीद बाबा सां साईं सां उहो तव्हांखे सलाम आहे जो तव्हां अहिड़े ॾुखियुनि महिलनि में बि हिते पंहिंजी धरतीअ ते पंहिंजो फर्ज़ निभाइण आया आहियूं ही सभिनी जो फर्ज़ आहे ऐं शहीद थर में जेके मासूम ॿारड़ा मरनि पिया उन्हनि जी का बि सार नथी लही वञे असां उन शइ जी मज़म्मत कयूं था ऐं 2019 असां जेके ही असांजे रुकावटियूं विधियूं वयूं आहिनि ऐं असां सां साईं जीएम सैयद जी सालगिरह मल्हाइण नथी ॾिनी वञे असां 2019 साल साईं जीएम सैयद जे साल करे मल्हाईंदासीं जीएम सैयद ऐं तव्हां सभिनी दोस्तनि असां पुरअमन आहियूं असांखे पुरअमन तरीक़े सां हलण ॾिनो वञे त उहो बहितर आहे असां ऐं तव्हां जेके बि हिन साईं जीएम सैयद जी राह ते हलूं था अदम तशद्दुद जी उन्हनि सभिनी दोस्तनि ऐं उन्हनि साथियुनि खे जेको भी तंग कयो वञे थो असां उन जी मज़म्मत कयूं था ऐं आख़िर में मां चवंदसि ॼाण टुटी ज़ंजीर विया पोइ ज़िंदाननि जो छा थींदो जिन मज़लूमनि ते वार कया तिन शैताननि जो छा थींदो दोस्तों सभी काफिलनि जी सूरत में पुरअमन तरीक़े सां जेके भी दोस्त आहिनि उहे पुरअमन तरीक़े सां पंहिंजे काफिलनि जी सूरत में वञनि